जानता रहो इ कैसन जमाना आ गइल हो कि आजकल लोग मौत के कीमत पैसा से चुका देता। मरला के बाद लोग मुआवजा देवे के बात करता। का पैसा से वापस आ सकेला का जे दुनिया छोड़ के चल गइल बा? पैसा से तू सब कुछ किन सकेला, लेकिन जे चल गइल बा ओकरा के लिया सकेला। आजकल के लोग एगो फॉर्मेलिटी हो गइल बिया कि फलाना मरले कुछ मुआवजा दिलवा दो, उनका जिए के आधार हो जाई। अरे वो इंसान तो जीते जी मर जाला, जौना परिवार के लोग जिंदा जल जाला। केहू से मिले के वादा तो केहू की जाए के वादा, सब कुछ टूट जाला। केहू अपन इंतजार करेला, उनकर इंतजार के घड़ी फूट जाला। केहू कैसे जानेला केहू से जुदा होके के दर्द का होला। जे ताकत रहेला ओकरा घर परिवार के दुनिया छूट जाला। आजकल के लोग तो मुआवजा देवे के बात करता। इ दुनिया में सब कुछ पैसे हो गइल बिया। पैसा रोटी, पैसा दाल, पैसा बात।